मार्शेलातल्या केटीसी बस स्टँडाचे काम 2 जून 2019 पूर्ण झाले। या बस स्टँडार 30 दुकानां, सरकारी ऑफिसीस, पंचायत ऑफिस, ग्रंथालय, वीज कार्यालय, पोलीस आउटपोस्ट, नुस्ते तसेच भाजी विक्रेत्यांचे मार्केट, 500 सिटिंग कॅपॅसिटीचे AC हॉल तशीच इतर काही सुविधा उपलब्ध केल्ली आसात। या बस स्थानकाची मदत आंतरराज्यीय बसीसांकूय जाली। $18 कोटीच्या या प्रोजेक्टान बऱ्याच लोकांक फायदो जालो। वाळपय बस स्टँडाचे उक्तावण 2014 त्या वेळाचे मुख्यमंत्री तसेच केंद्रीय संरक्षण मंत्री सर्गेस्त मनोहर पर्रीकर यांच्या हस्ते जाल्ले। ह्या बस स्टँडार दुकानां, कॅन्टीन, बस चलोवपी ड्रायव्हरांक रेस्टरूम, वॉशरूम आसात। तसेच 600 कॅपॅसिटीचो AC हॉल सुद्धा आसा, जाचो लग्न समारंभाक आणि इतर कार्यावळी खातीर वापर जाता। 2 चाकी तसेच 4 चाकी गाडयां खातीर पार्किंग व्यवस्था हांगासर आसा। भुरग्यां खातीर खेळपाक तसेच जॉगर्स पार्क सुद्धा आसा। पेडण्या बस स्टँडाचे उक्तावण 21 डिसेंबर 2016 त्या वेळेचे केंद्रीय संरक्षण मंत्री सर्गेस्त मनोहर पर्रीकर यांच्या हस्ते जाले। या बस स्टँडाक सिंगल एंट्री आणि सिंगल एक्झिट पॉइंट आसा, तसेच एंट्री आणि एक्झिट पॉइंटाक टोल बूथ आसात। हो बस स्टँड CCTV सर्व्हिलन्सा खाला आसा। 37 धाकटी तशीच व्हडली दुकानां, 4 चाकी खातीर बेसमेंट पार्किंग तसेच टॅक्सी वाले आणि 2 चाकी खातीर पार्किंग सुविधा या बस स्टँडार आसा। या बस स्टँडा खातीर साधारण 32 कोटी रुपया खर्च जाला। या बस स्टँडा खातीर लोकांक प्रवास करप सोपे जाना।